जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। अब मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। टॉप डॉक्टर मन के सरकार ला चिट्ठी, कहिस दूसर लहर के गलती दोहराए जात हवे। पीएम मोदी 150 ले ज्यादा स्टार्टअप्स के संग वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए करही बात। छत्तीसगढ़ म 24 घंटा म 6153 पॉजिटिव मरीज मिलिस, पांच लोगन के होइस मौत। दिल्ली म प्रदूषण ले हवा बेहद खराब, AQI 339 म पहुंचिस। उड़ीसा म सुरक्षा बल ह जंगल ले बड़े मात्रा म विस्फोटक बरामद करिस। महाराष्ट्र म पिछले 24 घंटा म कोरोना के 43,211 केस मिलिस, 19 के होइस मौत। जम्मू कश्मीर म 10 दिन म 10 गुना बढ़िस कोरोना केस। यूपी म सपा अउ भीम आर्मी म गठबंधन तय, आज अखिलेश यादव अउ चंद्रशेखर करही ऐलान। असम म कोरोना के पिछले 24 घंटा म 2348 नवा केस मिलिस, पांच के होइस मौत। अंडर 19 वर्ल्ड कप म भारत अपन पहली मैच साउथ अफ्रीका के साथ खेलही। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।